सफ़ेद रंग ही ॿिया लॻा पिया आहिनि। जानू पंहिंजी इज़त खे बचाइण लाइ वते तो खून कंदो, ऐं हिते वरी मौज मस्ती पई हले। वलीदाद, इन खां पहिरियों जो मां हाउस में आयो आहियां, हलो वञे था। दारा, इन खां वधीक अञा तूं पंहिंजा कहिड़ा होश विञाईंदे? बस मौलादाद बस। दिलदार दरिया है, ये चले तो बंदर तोड़े, बेला बोड़े। तू दरियाव ना, पर उठाई उठ, वो उठ जंहिंखे जंहिं वण सां ॿध उन्ही वण खे खाईंदो आहे। असां हिते जानूअ खे मारण आया हुआसीं, पर हिते अचण खां पोइ ख़बर पई त जानूअ लाइ मौत खां वधीक ज़िंदगी बदतर आहे। दिलदार, तूं पंहिंजे कम सां लॻो रह। अच मौलादाद। सब चाह दिलदार कमदार गेटीअ में मुंहिंजी नज़र वलीदाद वारनि ते पइजी वई ऐं मूंखे पक थी वई त हू रहीम जे पलांद लाइ हिते आया आहे। इहा बि ख़ुदा जी भलाई जो दिलदार वक़्त ते अची वियो, न त हू मूंखे ज़बरदस्ती अगवा करे खणी वञनि हा। दिलदार, इहो तुंहिंजो थोरो कॾहिं न लाहे सघंदुसि, पर तूं हिनखे त वञणु छो ॾिनो? कमदार, मूं वलीदाद वारनि खां वाइदो कयो आहे, तूं रहीम हुननि खे वापसि कर, न त इहा दुश्मनी ॾिचे में पवंदी। नुक़सान तुंहिंजो थींदो, मुंहिंजो न। दिलदार, नुक़सान भले हर मूंखे पहुचे, पर हाणे रहीम खे ज़िंदह न छॾींदुसि, छो त जानू जिन आहे, जिन जंहिंजे पोयां पवे न उनखे जा मारे जा खारे। अदा, जॾहिं खां रबू ऐं रुस्तम पाण में मुंहुं मारी कई आहे, हिक न ॿी मुसीबत मुंहिंजे पुट जे मथां वञे ई नथी। जेकॾहिं इहो सभु कुझु करण वारा गैर हुजनि हा न, त थोरी घणी मुसीबत रबू ते बि अचे हा। अम्मा, इहो सभु कुझु सौट पियो करे। जेकॾहिं ॿिए जा हथ हुजनि त सौट खे बि कुझु थिए न। रबू पुट, तोखे भले साईं जे मथां हथ रखी तोखे पंहिंजी सफ़ाई ॾियणी पवंदी। तॾहिं तुंहिंजे सौट खे तो मथां एतबार थींदो। बाबा, सौट सही सोचे, जेको कुझु कयो आहे सभु मूं कयो आहे। मुझे दिल ऐं दिमाग़ मथां कट चढ़ी वई। मूं पंहिंजे रिश्तनि खे बि विसारे छॾियो। इहो ज़हर मुंहिंजे पुट खे तूं ॾिनो हो? चाची, मूं सिर्फ़ खाधे में ज़हर न आहे मिलायो। जेको हिन वक़्तु सौट मथां हमलो थियो आहे न, उहो बि मूं करायो आहे। मूं हर हाल में राणीअ खे हासिल करण पे चाहियो, पर राणी सौट सां बेपनाह मोहबत थी करे ऐं मूंसां नफ़रत।
सोट अॼु मां राणीअ जे सिर मथां हथ रखी चवां थो त राणी मुंहिंजी भेण आहे। हाणे त मूंखे माफ़ कदे न। मां तो तोखे सगन भेणनि खां बि वधीक प्यार कयो आहे। सोचींदो हुयुसि त जेकॾहिं मुंहिंजो को भाउ न आहे त छा थी पियो। तूं त मुंहिंजो भाउ आहीं न। सोट मूंखे माफ़ कर। मूंखां वॾियूं ग़लतियूं थियूं आहिनि। सोटो भूली भूली भाण आई साब न भूली। अचूं था यार। वॾो मकार आहे। ज़िद में मूंखे हासिल न करे सघियो त हाणे मेण बणजी मूंखे हासिल करण थो चाहे। पर जे मूं बि रबुअ खे पंहिंजे भाइरनि हथां न मारायो त पोइ मां बि राणी न आहियां। शेर खान ओ घणो वक़्तु मूंखे अदा जी नज़रुनि खां परे नथो रखी सघे। मूंखे अनवर तो अञा मूंखे सुञातो किथे आहे? ऐं तू यो मता दिल में ख्याल रखी त हीअ असांजी चोरी न आहे। ऐं तव्हां असां खां ॾाढा थी विया। तव्हांजे घर में अंदर घिरी तुंहिंजे भाउ खे ख़तम करे सघां थो। उन मथां उस ताईं रियायत आहे जेसि ताईं असांखे मासूम नाज़ा नथी मिले। जंहिं ॾींहुं असांखे नाज़ा मिली न तव्हांजो नस्ल पूरो करे छॾींदुसि। पूरो नस्ल शेर खान जो तोसां वाइदो आहे। उन खां पोइ असां हितां रवाना थी वेंदासीं। नस्ल त असां तव्हांजो ख़तम करे छॾियो आहे। बस निड़ियते न रखी कहीं न पूरो। ताव कढी छॾियो आहे हिकिड़े माटे जो। शेर खान हथ कढीस मरी पवंदो। ये तोखे भड़काए थो। मां त चवां थो जबल हिन खे हिते ई पूरो करे। उन खां पोइ
इन जे बे भाव मुरादाबाद खे त खणी था अचो। न शेर खान न, इनखे जेकॾहिं असां मारियोसीं त वलीदात असांखे मारे छॾींदो। मौला थो जाने उनखे त असां कॾहिं को ख़तम करे छॾियोसीं। ख़तम। तूं असांखे भड़काई थो त जीअं असां तोखे मारे छॾियो, तोखे असां तड़पाए तड़पाए कुते वारो मौत ॾींदासीं। हिनखे पुराणे माग वठी हलूं, उते वरी पुलिस कोन ईंदी। वठी अचो हिनखे। शेर खान किथे आहे? साहब वो तो हिते कोने। काॾे विया? असांखे ॿुधाए न आहे निकिरंदो। तव्हां हलो, तव्हांखे महिमानी करायां थो। बाक़ी शेर खान खे बि तव्हां वटि जल्दी वठी ईंदुसि। हलो थियो अॻियो, हलो। ख़ुदा जानूअ खे त बख़्श करे छॾियई, पर अकबर वारनि खे त सज़ा मिलणु घुरिजे न। सॼे ॻोठ जा माण्हू खिलनि पिया त जंहिं माण्हूअ खे वलीदाद पनाह ॾिनी, उन माण्हूअ खे अकबर वारा खंबे खणी विया ऐं वलीदाद उनखे कुझु बि कोन। मुला दादा, पहिरियां अनवर खे ॻोल्हे हथ कयूं, पोइ अकबर जो पिलो कंदासीं। अदा असांजो शक शेर खान मथां आहे। किथे इहो कम अकबर वारनि जो त न आहे। पर इन्हनि जी एॾी वॾी दुश्मनी त तव्हां सां न आहे। भाॼाई, असां जेका रहीम खे त पनाह ॾिनी, थी सघे थो त इन पलांद में जानू इहो कमु करायो हुजे। जेकॾहिं इहो जानूअ जो कमु आहे त पोइ जानू अनवर खे किथे लिकाए सघंदो? वध में वधि रेस जे गोदाम में न। थी सघे थो त ओॾा न वठी हुजेसि, बाग ते या बोरिंग ते रखियो हुजेसि, जिथे असांजो शक बि न वञे। जेकॾहिं इहो कमु उन्हनि जो आहे त पोइ दिलदार ऐं अकबर असां सां हथ छो मिलायो? हथ मिलाइण जी जेकॾहिं हू पाबंदी कनि हा त हू रहीम खे असां वटां छो खणी वञनि हा? वधीक तव्हांजी मर्ज़ी, पर मां त चाहियां थो अकबर खे या दिलदार खे इन ॿिन्हिनि में कंहिं हिकिड़े खे साटो ॾींदासीं न, त हू असांखे सॼी हक़ीक़त ॿुधाए। ठीकु आहे, पर पहिरियां ॿ लफ़्ज़ रेस सां ॻाल्हायूं था, पोइ बाज़ार खे गरम कंदासीं। अॼु रहीम बची नथो सघई। अॼु हुन जा आख़िरी ॾींहं अथई। जेकॾहिं दुआ घुरियो त नहीं घुरी छॾिजां। जानू, तू मुंहिंजे करे बि रहीम खे बख़्श कोन कयो। रहीम तुंहिंजो चाहींदड़ आहे, उनखे आऊं किथे न बख़्श करे सघां। मारे छॾ रहीम खे। हाणे मां तोखे कुझु बि न चवंदसि। जे तू रहीम खे छॾे ॾे हा न, त मां सॼी ज़िंदगी तुंहिंजी बानी थी रहां। बानी त तूं मुंहिंजी आहीं। बानी थी रहंदी आहे। जानू जिन अथई, जिन जंहिंजे पोयां पवंदो हुनखे मारींदो आहे या खारींदो आहे।
विसारियो अथमि काल काचे विसरी त वई आहे पर हाणे घर केरु मोटे हल जानो जिन विसरिया त मिलई ख़ैर आहे हल अॼु मुंहिंजी जान परेशान आहे ख़ैर त आहे दिलदार जानू हींअर धमकी ॾेई वियो आहे त हू रहीम खे मारे छॾींदो हू तोखे धमकाए पियो जानू अहिड़ो कदम कॾहिं बि न खणंदो जेसीं ताईं रहिस हुनखे इजाज़त न ॾींदो मां कुझु बि नथी ॿुधणु चाहियां मूंखे सिर्फ़ रहीम सां मिलणो आहे मारिया तूं बेवकूफ़ त नाहीं रहीम ओताक ते बंदि आहे उते मां तोसां रहीम खे कीअं थो मिलाए सघां मां छा न कयो आहे तुंहिंजे लाइ दिलदार तुंहिंजे मुंहिंजे वास्ते जी ख़बर जॾहिं जानू खे पवंदी त हू मूंखे हिकिड़ी गोली हणी छॾींदो पोइ बि मां ख़ौफ़ज़दा न आहियां ऐं तूं मर्द थी करे डिॼी थो दिलदार गराओ आहे जे चढ़े त बंदि टोड़े ॿेड़ा फोड़े पोइ ही दिलदार कंहिंखां छो ॾिजंदो ॿई ॻाल्हियूं करे थो दिलदार पर दिलासा बि ॾिए थो त मां हुकुम कयां ऐं जॾहिं मां को बि कमु चवां थी त तूं नटाए थो वञे हिकिड़ी ॻाल्हि त ॿुधाए तूं मूंखे थी चाहीं या पंहिंजे सौट खे मां तोखे थी चाहियां दिलि जी गहराइनि सां त पोइ रहीम खे विसारे छॾ दिलदार रहीम मुंहिंजो सोट आहे उन सां रत जो रिश्तो आहे इहो तूं बि सम्झी थो मुंहिंजो हुन सां को बि अहिड़ो वास्तो न आहे जेकॾहिं तोखे बि मुंहिंजे मथां एतबार न आहे त मूंखे पंहिंजे हाल ते छॾे हलियो वञ तुंहिंजे सहारे जी मूंखे का बि ज़रूरत न आहे मारिया तूं नाराज़ थी वई अॼु मूंखे ख़बर पई त तूं सिर्फ़ु मूंखे सखणा दिलासा ॾींदो आहीं मां जानू जी जांच लही अचां ऐं पोइ तोखे रहीम सां मिलाइण लाइ वठी थो हलां साईं हाणे त ख़ुशि